जय झूलेलाल दोस्तों। अॼु ठाहींदासीं असां बिह। बिह त सभिनी सिंधियुनि खे जाम वणंदा आहिनि। स्पेशली इहे शादियुनि ते ठाहिया वेंदा आहिनि। अॼु मां तव्हांखे उहो ॿुधाईंदसि शादियुनि वारा ख़सख़स वारा बिह कीअं घर में ठाहिजनि। जय झूलेलाल दोस्तों, मां मुस्कान आहूजा और तव्हांजो स्वागत आहे मुंहिंजे चैनल हुनर मुस्कान का सिंधी ते। अचो त रेसिपी शुरू कयूं था पिया। इन लाइ असां खणंदासीं बिह। बिह कोशिशि करे मोटा खणणा आहिनि। मां हिते 1 पाउ बिह खया आहिनि। उन खां पहिरियों असां हिकु कटोरो खणंदासीं। उन में विझंदासीं पाणी। 1 कोप पाणी विझी करे उन में 2 चमचा खसखस विझणी आहे, 2 टेबल स्पून। और इनखे असांखे पुसाए रखिणो आहे घटि में घटि अधु कलाकु। त इनखे पहिरियों चङी तरह मिक्स करिणो आहे पिसाइण जे टाइम ते, न त ॾिसो ही मथां ई हूंदी त इहा पुसजंदी न चङी तरह। त चङी तरह इनखे असांखे पहिरियों मिक्स करिणो आहे। मिक्स करे पोइ इनखे पिसाए रखिणो आहे। अधु कलाकु खनि रखिणो आहे। जेसिताईं इहा पिसजे तेसिताईं असां बिहनि खे बॉइल कंदासीं। त बिह पहिरियों साफ़ु करे छिले वठंदासीं। उन खां पोइ इनखे हिन तरह असांखे कटणो आहे आॾ ते। आॾा पीस कटींदासीं त इहे ॾिसण में ॾाढा बढ़िया लॻंदा आहिनि। और जीअं मां ॿुधायोमांव कोशिशि करे बीह जेको आहे थोरो मोटो खणिजो। इहे बिह जा पीसिस कटे वरिता आहिनि मां। इनखे असांखे करिणो आहे बॉइल। त कुकर में विझंदासीं 2 खां 3 सीटियूं लॻाइणियूं आहिनि इनखे। और गॾु इन में विझणो आहे लूणु। लूणु विझी मां बिहनि खे बॉइल कयो आहे। इहे असां हिकु बासण में कढी रखंदासीं। हाणे अचो त खसखस ॾिसूं था पिया। इनखे अधु कलाकु थी वियो आहे खसखस खे। त इनखे असां छाणे करे विझंदासीं मिक्सी जार में। और उन सां गॾु असां हिन में विझंदासीं खाॼा लॻभॻि 8। इन खां पोइ इन में विझंदासीं असां हिंदाणे जा ॿिज 1 टेबल स्पून। और इन्हनि खे पीसणो आहे। ईअं पीसींदासीं त इहे सुको सुको थी वेंदा। पर इन में थोरो सो पाणी मिलाईंदासीं असां 2-3 चमचा, जे इहो चङी तरह पीसजे। और हिकु पेस्ट ठाहिणी आहे। ॾिसो हिन तरह पेस्ट ठाहे रखंदासीं। हाणे खणंदासीं असां थूम, अदरक ऐं सावा मिर्च। 8-10 थूम जूं ॻड़ियूं खणणियूं आहिनि, 1/2 इंच अदरक, 1 साओ मिर्च। इन्हनि खे असांखे मिक्सी जार में पीसणो आहे। हाणे हिकु तई खणंदासीं। उन में विझंदासीं तेल 4-5 चमचा। जीअं तेल गरम थी वेंदो त उन में असां खसखस वारी पेस्ट विझंदासीं जेका असां पीसे रखी हुईसीं। इहा पेस्ट विझी इनखे असां भुञंदासीं। पहिरियों त इन में पाणी हूंदो, उन खां पोइ जीअं पाणी सुकी वेंदो उन खां पोइ इनखे असां अञा भुञंदासीं जीअं इन में हल्को सुनहरी कलर अचे। त ॾिसो इहो अच्छे मां धीरे धीरे कलर जेको आहे चेंज थींदो वेंदो। जीअं खसखस हल्के सुनहरी रंग जी थी वेंदी त असां हिन में विझंदासीं थूम अदरक जी पेस्ट जेका असां पीसे रखी हुईसीं। लॻभॻि 2 चमचा आहे इहा। इनखे भुञणो आहे जीअं थूम जो कचोपन सॼो निकिरी वञे। उन खां पोइ असां हिन में मसाला ऐड कंदासीं। ॾिसो 1-2 मिंट इनखे भुञंदासीं असां। इन खां पोइ इन में विझंदासीं हैड 1 चमचो, सुका धाणा 1 चमचो। इन में लूणु विझंदासीं थोरो सो, ॻाढ़ा मिर्च इहो बि 1 चमचो विझंदासीं। और इनखे अञा टेस्टी ठाहिण लाइ इन में विझंदासीं पहिरियों त गरम मसालो। और थोरो सो इन में विझंदासीं किचन किंग मसालो, 1/2 चमचो आहिनि इहे ॿई। इन सां ॾाढी बढ़िया टेस्ट ईंदी आहे इन में। इनखे मिक्स कंदासीं। और इनखे अञा चटपटो ठाहिण लाइ इन में विझंदासीं असां आमचूर पाउडर। त 1/2 चमचो आमचूर पाउडर विझणो आहे जंहिंसां बिहनि में खटास ईंदी और इहे ॾाढा बढ़िया लॻंदा खाइण में। चङी तरह मसाले खे मिक्स कंदासीं। ॾिसो मसालो सुकल सुकल आहे, काई ॻाल्हि कान्हे। असां हिन में हाणे ऐड कंदासीं बिह जेके असां बॉइल करे रखिया आहिनि। बिहनि में बि ॾिसंदव त हल्को हल्को पाणी हूंदो, छाकाणि त असां हिननि खे बॉइल कयो आहे। त हिन में थोरो थोरो पाणी रहिजी वेंदो आहे। हिकु त उन पाणीअ में इहो मसालो सिझंदो। उन खां पोइ असां हिन में 2-3 चमचा पाणी ॿियो विझंदासीं, छाकाणि त पाणी अगरि ऐड न कंदासीं त मसालो जेको आहे उहो बिहनि खे चिंबड़ंदो न। त इहो मसालो जेको आहे बिहनि खे चिंबड़े, इन जे लाइ असां हिन में हल्को हल्को पाणी छंडींदासीं। जंहिं मिक्सी जार में खसखस पीसी हुई उन में ई थोरो सो पाणी विझी करे घुमाए मां हिन में विझी रही आहियां। लॻभॻि 5-6 चमचा पाणी आहे इहो।
पाणी विझी करे इनखे चङी तरह मिक्स कंदासीं ऐं इनखे सिझाइणो आहे। असांखे वापसि पाणी सुकाइणो बि आहे। बाहि खे घटि करे छॾींदासीं असां। ॾिसो मसालो चङी तरह सिझी वियो आहे। हाणे हिन मां हल्को हल्को तेल निकिरण बि चालू थी वियो आहे। त हिन में असां विझंदासीं साओ मसालो। साओ मसालो विझी हिनखे 1-2 मिंट असां घुमाईंदासीं। ॾिसो हिननि मां तेल बि निकिरणु चालू थी वियो आहे। मसालो सॼो बिहनि ते चिंबड़ी पियो आहे। ये बिह असांजा तयार थी विया आहिनि। ऐं हिनखे गर्मा गर्म असां दाल चांवरनि सां न त दाल फुल्के सां सर्व कंदासीं, जेके ॾाढा बढ़िया लॻंदा आहिनि। असांजा खसखस वारा बिह तयार आहिनि। ॾिसो मसालो केॾो सुठी तरह सां बिहनि ते चिंबड़ियल आहे। इहो टेस्ट में ओतिरा ई बढ़िया आहिनि। हिकु दफ़ो ज़रूरु ठाहियो ऐं मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त तव्हांखे मुंहिंजो वीडियो कीअं लॻो। अगर तव्हांखे मुंहिंजी वीडियो पसंदि आई हुजे त उनखे लाइक कजो, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो, इंस्टाग्राम ते ज़रूरु फॉलो कजो और मुंहिंजी वीडियो खे ज़रूरु शेयर कजो। और मुंहिंजे चैनल खे तव्हां अगर सब्सक्राइब न कयो हुजे त ज़रूरु सब्सक्राइब कजो। मुंहिंजो वीडियो ॾिसण लाइ धन्यवाद।